रमज़ान मां ई सालार रहज़न जे ॻोठ मथां फिरी उताक तरफ़ लिकी विहंदासीं। थोड़ी देर तरसी तहां कक्कर जे घर तरफ़ वञो। तहां कक्कर जे घर में दाख़िल न थींदो, बल्कि उते का अड़ वठी लिकी वहिजो ऐं कक्कर जे घर जे मथां फायरिंग कजो। जीअं तहां फायरिंग कंदो न, थोड़ी देर में रहज़न वारा उते पहुची वेंदा। जीअं रहज़न वारा उते पहुचनि, तहांखे उन जे मथां बि फायरिंग करणी आहे ऐं ओसी ताईं फायरिंग करणी आहे जेसि ताईं असां सोट अली ख़ान खे उताक मां वठी ॿाहिरि नथा निकिरूं। असांखे कीअं ख़बर पई तव्हां अली ख़ान खे उताक मां कढण में कामयाबु विया? असां जेकॾहिं कामयाबु नथा वञूं पोइ बि फायरिंग कंदासीं। जीअं असांजी फायरिंग थींदी त रहज़न वारा असां ॾे रुख कंदा ऐं तव्हां उतां निकिरी वञिजो। ठीकु आहे सालार, असां ईअं ई कंदासीं। तव्हां पंहिंजो ख़्यालु रखिजो। असांजो ख़्यालु तव्हां न कजो, बल्कि तव्हां का अड़ मज़बूत वठिजो, छो त रहज़न वारा तव्हां जे मथां सिधी फायरिंग कंदा। तूं असांजे तरफ़ां बेफ़िक्र थी रहो। हू सोडल अचो। बाबा तव्हां वञी आराम कयो। हू चई त विया आहिनि पर अचनि अलाए कोन। अॻे चकर वारी लापरवाही असांजी ॻिची में पयल आहे। ॿीहर मां का बि लापरवाही नथो चाहियां। बाबा असां संभाले वठंदासीं, तव्हां वञी आराम कयो। हैदर जेकॾहिं हिन दफ़े बि का साज़िश रिथियल हुजे त पोइ? बाबा जेकॾहिं का साज़िश रिथियल हूंदी न त उनखे न तव्हां संभाले सघंदो न वरी असां। सभु कुझु संभाले वठंदासीं। राज़न कारी तोखे मां कोन छॾींदमि। ॾिसे कोन थी त ॿाहिरि बाह भरी पई आहे। अञा चए थी त छा थियो आहे? मां चवां थो हटी परे थी। ईअं न थिए त अहिड़ी थोरी गोली अची तोखे लॻे। अॼु मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि त हू राज़न जे रम्ज़ खां वाक़ुफ़ आहिनि। राज़न जे राज़ खां हू वाक़ुफ़ न आहे। सोट अली ख़ान भी हिते न आहे। किथे रमज़ान वारनि असां सां धोखो त न आहे कयो? अच्छा सोट असांजो मंसूबो कामयाबु थी वियो। अदा पका आहे त रमज़ान मुख़्तियार वारनि असांखे धोखो न ॾिनो। उन्हनि खे पंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे। जेकॾहिं राज़न सां धोखो कंदा त बदिले में उन्हनि खे मौत मिलंदी, छो त हू राज़न जे रम्ज़ खां वाक़ुफ़ आहिनि। राज़न जे राज़ खां वाक़ुफ़ न आहिनि। हीअं सेडल असांखे तो माफ़ कजांइ। एॾो वॾो धोखो। सोडल तो निकिरण जी कर, तूं निकिरण जी कर सोडल। हमरा खे संभालियो मंसूर ख़ान। हाणे असांजो कमु ख़तमु थियो, बाक़ी हिसाब किताब सुभाणे कंदासीं। ॻाल्हि ॿुधो था, पोइ हिते को ख़तरो त न आहे न? कुझु बि थी सघे थो, असांजो को बि ज़िम्मो न आहे। ठीकु आहे, तव्हांखे इजाज़त आहे। हाशिम शिकार साम्हूं आहे, हमिलो करणु घुरिजे। थोरो सबुरु कर, अञा थोरो इंतज़ारु कर। हाशिम शिकार हलियो वेंदो। परेशान छो थो थी? तोखे त ख़बर आहे न
हाशिम जे धक हिक हमरा पटी ते पूरो। बाबा हिननि खे पोयां हलणु घुरिजे। न कर मां जो बंदोबस्त पहिरीं करे छॾी। मूंखे पूरी पक आहे त राति असां सां ज़रूरु दोखो थींदो। इन करे असां साम्हूं हूंदासीं ऐं तव्हां पासीरा हुजो। जेकॾहिं को दोखो थिए थो या को असांखे नुक़सानु रसे थो त तव्हां असां तरफ़ न पर उन्हनि जे पोयां वञो। केर बि हुजे उहो ज़िंदा सलामत न वञे ऐं जेकॾहिं उहो निकिरी वियो त पोइ तव्हां मूं तरफ़ न अचिजो। कोन बचंदा बाबा। बाबा साईं हुननि जा लाश तव्हांखे रुलियल मिलंदा, कंहिंखे बि न छॾींदासीं बाबा। बाबा ही त पूरो थी वियो। फोन करण जी ज़रूरत न आहे मंसूर खान, असां पहिरियां खां ई हिते मौजूदु आहियूं। तो मुंहिंजे गिरबान में हथ विधा, हाणे तोखे ॿुधाईंदुसि त कानून सां भिटाइण जो अंजाम छा थींदो आहे। सोट हिन जो छा सोचियो अथव? सोट असांजी हिन सां का बि दुश्मनी न आहे, तंहिं करे हिन खे वठी था हलूं। उते ई हली फिटो करे था अचूंसि ऐं उतां छोकिरी खे वापसि वठी था अचूं। अदा छा असां हिन खे ज़िंदा छॾे ॾियूं? जॾहिं छोकिरी असां उतां वठी ईंदासीं त हिन खे सोढल ई पूरो करे छॾींदो। सोट हींअर निकिरणो आहे या सुबुह सां? हींअर ई निकिरंदासीं। सिज उभरण सां असां उते ई हुजूं। जेकॾहिं सोढल अॻु में उते पहुची वियो त हू छोकिरी खे उतां कढी वेंदो। इन करे चवां थो थारे खे हिते छॾियो, पाण टई निकिरी था। एहसान साहब हाणे वक़्तु अची वियो आहे मंसूर खान सां हिसाब सिधो करण जो। शाहनवाज़ खान, असां मंसूर खान खे हिकु खून जे केस में फसाए नथा सघूं, छो त हुनखे कूड़ो ॼणाए जल्द ॿाहिरि अची वेंदो। लाशुनि जा ढेर लॻी वेंदा, दूसरो केस एड़ो मज़बूत आहे जीअं न मंसूर खान जी बाक़ी ज़िंदगी समूरी जेल में गुज़रे। मीर शाहनवाज़ खान, इहो कमु कॾहिं था कयो? सुबेदार साहब पूरो जाल विछाए छॾियो आहे मंसूर खान खे फसाइण लाइ। अदा अलाह ने मीओ मारिजी विया आहिनि ऐं पुलिस उन्हनि जा लाश पोस्टमार्टम लाइ खणाए वई आहे ऐं मंसूर खान जे ॻोठ में मिठण मारिजी वियो आहे ऐं उते हिकु लाश ॿियो बि मिलियो आहे। इहा सॼी खूनी रांदि इन मंसूर जी रचायल आहे, जंहिंखे मां वॾो फ़रिश्तो सम्झंदुसि। वॾे मां वॾो शैतान उहो ई निकितो। अदा हाणे सोच त अदा अली खान जो छा थींदो? रहज़न वॾो ज़ालिम माण्हू आहे, जीअं उनखे मिठण जो लाश मिलंदो त हू असांजे भाउ अली खान जो लाश असां ॾांहुं रवानो कंदो। हाणे ॿी का बि वाट कोन्हे। अली खान जे कफ़न ऐं दफ़न जो बंदोबस्त करणो पवंदो। पर मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ, मूंखे कसम पैदा करण वारे जो जेकॾहिं ईअं थियो त मां इन राज़न ऐं मंसूर जूं खंतियूं खणी छॾींदुसि।
राम कयो मुंहिंजे पुट जे मथां, राम कयो। वक़्तु करे पोड़ा इतने जो इते पूरो करे छॾींदो तो आहे। तव्हांखे विढ़णो आहे त मूंसां विढ़ो, मुंहिंजे पीउ खे छॾे ॾियो। त का बि दुश्मनी न आहे, तोसां कोन विढ़ंदासीं। ककर तूं पंहिंजी ज़ाल खे वठ ऐं निकिरनि जी कयो। वठी मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे अदा त पुलिस तव्हां हथ कीअं कढिया? कल्ह खां वठी पुलिस जी भॼ लॻी पई, इन करे मूंखे छॾे ॾिनऊं। दे ख़बर ही जेके राति खून थिया आहिनि किथे पुलिस जो हिन में हथ न आहे? इहो सॼो कमु पुलिस जो आहे। माण्हू मराए बि पुलिस थी ऐं उन्हनि खे अगवा बि पुलिस कराए थी ऐं वरी उन्हनि खे आज़ाद बि पुलिस कराए थी। अदा हाणे तूं इन ॻाल्हियुनि खे छॾ, मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधायो त माल समूरो फुरिजी वियो या कुझु बचियो बि सही? माल समूरो बचाए वियुसि, 200-300 जो माल फुरियो अथनि। ॿुध, मूं माजिद ऐं मोलू खे चई छॾियो आहे त माल समूरो फुरिजी वियो। इहो तो सुठो कयो, हाणे मां बि इहा ई ॻाल्हि कंदुसि। इहा त सरासर उन्हनि सां बेईमानी हूंदी। अदी हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ, जॾहिं तूं ईमानदारी करे उन्हनि सां ॻाल्हि कई न पोइ समूरा पैसा तोखां भराईंदासीं। तूं भली केतिरा बि कूड़ ॻाल्हाई पर हू समूरा पैसा तव्हां खां ई भराईंदा। असां उन्हनि खे पाण मुंहुं ॾींदासीं, तूं पंहिंजो वात बंदि रखजां। मुंहिंजो तव्हां में छा वञे, तव्हां पाण में विड़ी वञी मरो। अदा तूं अदी खे छॾ, बसि तूं इन ॻाल्हि ते पको रहिजांइ त पुलिस मूंखां समूरो माल फुरे वई। मां पको आहियां ऐं तूं बि इन ॻाल्हि ते क़ाइमु रहिजां। हिननि मां जान छॾाए पोइ तूं ऐं मां इहो कमु शुरू कंदासीं। चाचा मूंखे लॻे थो त तूं ख़ुशि न आहीं। पुट, ॻाल्हि छोकिरी जी वापसी जी न आहे। छा तोखे इहा ताईं बि हक़ीक़त न आहे कई त मिठड़ मारिजी वियो आहे? छा? हा पुट, मिठड़ मारिजी वियो आहे। छा चयो? हा बाबा, मिठड़ मारिजी वियो आहे। छा थी इहो कूड़ आहे? चओ चओ त कूड़ आहे। ईअं नथो थी सघे। मुंहिंजे भाउ खे मारे छॾियऊं? हा पुट, इहा हक़ीक़त आहे। राति पुलिस खे मंसूर खान जे ॻोठ मां लाश मिलियो आहे। पोस्टमार्टम लाइ लाश खणाए अस्पताल विया आहिनि ऐं उते ठारो बि हुयो ऐं मां हींअर आयो आहियां। हिते तॾो बि पुट विछाइणो आहे। ईअं न चओ चाचा, ईअं न चओ। मुंहिंजो भाउ त मुंहिंजो बाज़ू हुयो। ईअं मूंखे छॾे नथो वञी सघे। चओ त इहो कूड़ आहे। चओ त इहो कूड़ आहे। चओ त इहो कूड़ आहे। ये नथो थी सघे। जो भाउ नथो मरी सघे। संभाल सोट पाण खे, संभाल संभाल। असां उन्हनि जे घर में तॾो विछाए छॾींदासीं सोट, तॾो। उत मथे सोट, उथी। हिन वक़्त ते तॾो विछाइण जो वक़्तु न आहे। दुश्मन जे घर में बाहि बारी आहे। बाहि उथी सोट। हाँ सोट, हाँ इहो वक़्तु आहे दुश्मन जे घर में तॾे विछाइण जो। कंहिंखे बि न छॾींदुसि। हिकु हिकु खे चूंडे चूंडे करे मारींदुसि। चूंडे चूंडे करे। हैदर जी अम्मा साण, तव्हां हिते बि ही वक़्तु न विञायो। हाणे जो हाणे शहर वञी कंहिं सुठे वकील सां मुलाक़ात कयो। दुश्मन मंसूर बाबा खे फासाइण जी कोशिश पिया कनि। वकील खे वठी थाणे ते पहुचो।
जेका FIR मंसूर बाबा मथां थी आहे उन जी कापी वठो। उन खां पोइ ई असांखे ख़बर पवंदी त दुश्मन असां सां कहिड़ी चाल पियो खेॾे। जी अम्मा साईं। हैदर, असां लाइ छा हुकुम आहे? तव्हां उतां संभालियो, मां शहर ॾे निकिरां थो। हैदर, हितां जो तव्हां को फ़िक्र न कयो। तूं बाबा जी जांच कर, हितां जो को बि फिक्र न कर। इधर असां हिते मौजूदु आहियूं, जंहिं कॾहिं दुश्मन आया न असां हुनखे मुंहुं तोड़ जवाबु ॾींदासूं। फ़िलहालु बाबा का बि तकड़ न कयो। मां पहिरीं थाणे ते वञी बाबा सां मिली अचां, पोइ उन जेको हुकुम कयो उन ते अमल कंदासीं। ठीकु आहे, असां इंतज़ारु कंदा। आउं परेशान न थियो, ख़ुदा कंदो का न का वाट निकिरी ईंदी। मरियम, हिकु राति में 4 माण्हू हुआ आहिनि। उन्हनि में हिकिड़ो रहज़न जो भाउ बि मूं आहे। हाणे तूं ई ॿुधा त हाणे रहज़न मुंहिंजे भाउ अली ख़ान खे ज़िंदा छॾींदो? अदा, अली ख़ान खे बचाइण जो को त हल हूंदो। सोचियो हम त अॼु राति रहज़न वारनि ॾे हलंदासीं। उन्हनि जा शर्त सही हूंदा या ग़लति, उहे सभु जो सभु मञी पंहिंजे भाउ अली ख़ान खे आज़ादु कराईंदुसि। पर मूंखे त इहा कल्ह ई कान हुई त मंसूर असांजे माण्हुनि खे मारे, उतां मिठण खे अगवा करे वञी पंहिंजे ॻोठ में मारींदो। इहा साज़िश छो ऐं छाजे लाइ कई वई, या तोखे त ख़बर हूंदी न। मंसूर इन छोकिरी कुंज सां शादी करणु पियो चाहे। इहा त मूंखे पहिरियां ई ख़बर हुई, पर इहा मूंखे ख़बर ई नथी पवे त हुन आख़िर मिठण खे मारियो छो। पर इन ई ॻाल्हि सां त मंसूर जा रहज़न वारनि सां वास्ता अञा वधीक ख़राब थी पवंदा। अदा, मंसूर खान जे ॻोठ मां हाशिम जे दोस्त मिठल जो लाश मिलियो आहे। वधीक ख़बर असांखे हाशिम खां मिलंदी त उहे उन वक़्तु उते छा पिया कनि। हा पीरल, पहिरियां असांखे हाशिम सां मिलणो पवंदो, पोइ उन मां ख़बर पवंदी त उहे उते छा पिया कनि। जेकॾहिं मिठाण खे मारण में उन्हनि जो हथु आहे त उन्हनि खां इहा बि ख़बर पवंदी त उन्हनि मिठण खे छो ऐं कंहिंजे चवण ते मारियो। पर इहा सभु जो सभु ख़बर हाशिम सां मिलण खां पोइ पवंदी। इन सॼे घर खे वीरान कई अदा मिठन ईअं हलियो वियो। मूं त सोचियो त मिठन जी धूमधाम सां शादी कंदसि। मूं पंहिंजे भाउ खे हथनि सां गाना ॿधी सॼे ॻोठ में सबगिस कढंदो। पर ईअं असांखे ईअं छॾी हलियो वियो। दुश्मन असांजो घर बर्बाद करे छॾियो। सभु कुझु असांजो ख़त्म करे छॾियऊं, असांजूं ख़ुशियूं ख़त्म करे छॾियऊं। छा रहियो असांजे घर में? तारा मिठड़ घर में न आहे, तोखे कीअं थो लॻे? ही तोखे घर करणु नथो अचे? तबाह पंहिंजे पाण खे तबाह। मिठड़ खां सवाइ हिते असां घर में कीअं रहंदासीं? शुभजू जाथू मां घर जी कई कुंड में ॾिसां थो, मूंखे मिठड़ नथो अचे थो। मिठड़ असांखे निंदड़ को करे हीअं हलियो वियो।
इन धड़को करे हलियो वियो। मिठण मारिजी वियो हाणे पक सम्झ त असांखे अली खान जो नाश ई मिलंदो। पोइ भली असां मुराद खे भलो साईं छो न विझूं, पर हू कॾहिं बि सोडल खे बख़्शबो न कंदो। तूं पंहिंजी दिलि ते हथु रखी ॿुधाए, ही जेका बाहि बरी आहे उन जो कारण सोढल ई आहे। जेकॾहिं सोढल गुलपरी खे हितां भॼाए न वञे हा त मुराद उनखे राज़न जे हवाले करे पियो, ऐं जेकॾहिं ईअं थी वञे हा त ही दुश्मनी ॿीहर शुरू ई कोन थिए हा। भली थोरे वक़्त जे लाइ माठार थी हुई, पर तॾहिं बि हू मुड़नि कोन हा। पोइ बि मुड़ी वञनि हा। जॾहिं उन्हनि जी छोकिरी हिते हुजे हा ऐं असांजी छोकिरी ओॾां वञे हा त पोइ ॿिए धुरियूं न्याणियुनि जे करे दरगुज़र करे वञनि हा। हाणे तूं छा थी सम्झे त मिठण जे मौत खां पोइ राज़न सभु कुझु विसारे माठ करे वेही रहंदो? मिठड़ जे मारण जे पोयां मुराद जा हथ त न आहिनि न। अगवा करण वारो केरु आहे, मुराद या को ॿियो आहे? जेको थियो हुन ते हथु मलणु बेकार आहे। हाणे इहो सोचो त सोडल खे कीअं बचायूं। जेकॾहिं सोडल खे ज़िंदा ॾिसणु चाहे थी न त पोइ अली खान जे ज़िंदा हुजण लाइ दुआ घुरो। मां त दुश्मन ऐं सजण जे लाइ दुआ घुरंदी आहियां। मालिक साईं सभिनी जो ख़ैरु करे। परवीन, तूं जल्दी मानी करे वठ, ॿाहिरि सोडल आयो आहे, मां उनखे वठी अचां। वॾो दोखो थियो आहे पुटु। बाबा, इन में सोडल जी ग़लती आहे, असांजो को बि ॾोह न आहे। सोडल जिन ते भरोसो कयो न उहे ई गदार निकिता। अॼुकल्ह माण्हुनि में सच्चाई रही किथे आदा। मूंखे गुलपरी जो ॾुख आहे। हिते पहिरियों ई ओॾां जा सूर रोए पई। मूंखे त ख़ौफ़ आहे किथे हो ज़ालिम अॼु गुलपरीअ खे मारे न विझनि। अदा, हाणे उनजी क़िस्मत हुन सां, असांजे लाइ जेको हो न असां दिलि सां कयोसीं। परवीन, तूं मानी करे वठ। सिकां थी। सोप सीरियल डोलाप हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।